పేరున ధన్యవాదాలు తెలియజేస్తున్నాను. ॲक्च्युअलగా आपण जातेन गांधी कजको रवींद्र नायकेन आपण सेना मालूम। वो रवींद्र नायक आता आयच के मालूम छे। ॲक्च्युअलగా आपण भाई फलालसे अंदरिंचक आपण कतो, आपणे స్థాయి सांगतो, एक कलेक्टर, एक RDO, deputy collector सांगतो। ओन्ली కారణం रवींद्र नायक। आपणे जातेन सेनज मालूम। सार 1979 76 से हमारा देवरकुंडा ती फर्स्ट MLAగా గెలిచాయి। हमार गामे गामेन, हमार टांडे टांडेन जना करन उत्तर मूड जाते वाळेन दिखादो धेर धांजाजू करो माटी रवींद्र नायक। ओर वल्ला अब आपणे जे तेलंगाना स्टेट आपण सेकंड स्टेज छा। फर्स्ट ओर छे, सेकंड आपण छा। केमाई बी जनाभा केला, सेमाई केला, जाब्या केला, केमाई केला, धैर्यमा केला, ओर धैर्यमा आपणे अब से మొత్తం फलाल आपणे अंदर कारण ओन्ली रवींद्र नायक साहब। सार 1981 इंदिरा गांधीन देवरकुंडामा हेलीकॉप्टर उतारो जना म फिफ्थ क्लास चदुवुतुन्ना। जना म हमार बापुलार आया तो, हमार बापेलार आया तो ना, सार इंदिरा गांधीन स्टेज पर मार्केट यार्ड बातिया పెద్ద సభా హాల్। ओमा इंदिरा गांधीन आपण ड्रेस पेराया सार। 1981 है। जना म just fifth class कतो 10 वर्ष को मना। जना सार कुण रे कतो असल की अब कुण सा यंग, वो टाइम पर यंग रे। असल इंदिरा गांधी पाती बेरसर हो जातो। अब आता सार आपण ముఖ్య నాయకుడు तयार కాబట్టి గురించి एक चार वाते केणो सार। कसन कतो आपण फ्यूचर या बाऊ करणो कतो आपण वाळ काई किदे जरा फर्स्ट केणो। कन्ना भी आपण हेटेन भूलनो नी, हेटेती आपण आया కాబట్టి हेटे आपण कुण हेटेती ऊपर लाया जे आदमीन कन्ना नी भूलनो। हैदराबाद या 1970s या, 1980s या रवींद्र नायक कॉलोनी कजको ఏర్పాటు किदोको वो नावे पर, वो कॉलोनी 80s या वो नावे पर रवींद्र नायक कॉलोनी के ओल्ड सिटी या పెద్ద కాలనీగా ఏర్పాటు करन आपणे सेन एक ताटी पर लाया करो। आपण आज सेवालाल महाराज पूजा कर रहे थे, रामराव महाराज విగ్రహ ప్రతిష్ఠాన कर रहे। తహసీల్దార్ సాబ్, నా భాష అర్థం కాకుండా నీకు తర్వాత చెప్తా। ఓకే, అయితే आपण जातेन जना सेवालाल महाराज మొత్తం गामे गामेन फरन आपण वाळेन कुकन ऊपर लाया देख। जो 1970s 80s या आपण गांधी ऊपर लाया, आपण गांधी कचो, आपण कुलमेर गांधी कचो। आपण जातिन మంచిగా ऊपर लाडो के एक पार्टी दिलोकोनी, एक आदमी दिलोकोनी, सेम नी देखो जो మొత్తం कुणसी पार्टी आनी फरी आया से, वो मन कत्ती काई मन वीकोनी मन। वो आपणे लाया जो बोल, आपणे ॲक्च्युअलగా 1970s आंग, 77 ऑर 78 आंग आपण डीनोटिफाईड बंजारा। तो आपण BC are आपण, ॲक्च्युअलగా ST are कोनी आपण। मग होईल असं आहे, आपण BC are, 1972 हम काहीच मानले आपण। आपण BC are, ST are कोनी आपण। सार काई किदो कतो, మొత్తం ये तेलंगाना, आंध्र समाजमेन మొత్తం से एक करन, जना ఉమ్మడి ఆంధ్రప్రదేశ్ काई, जना आपण जना BC रे, ST लाडा तो काई करनो के మొత్తం सेन एक ताटी पर ले जान, बाटी बांधलेन, वो स्टोरी मनुष्य मालूम, बाटी बांधलेन, ट्रेन आती थी, वो फ्लाइट का रेल नहीं है, वो टाइम में ट्रेन जाते थे, वो ट्रेन आते थे, वो जान इंदिरा गांधीन भळन, मार जाति दूसरा स्टेटेमा भी OC छे, BC छे, SC छे, पण हमार एक ప్రత్యేకమైన సమూహం ST भेळनो कतो, फर्स्ट काय म्हणतो कतो, ప్రత్యేకమైన उंदेर ఆచారాలు, उंदेर వస్త్రధారణ, उंदेर భాష ప్రత్యేకమైన रेणो కాబట్టి ఓనే STగా గుర్తింపు करणो। रूल ॲक्ट చదువుకో గూగుల్। कुणसी भाषा, एक भाषा, एक समूहम। अब आपण देख, कत्ती जाओ तो एकच भाषा। अब इंडियामा आपण सेवंथ प्लेस आपण। अब दुसर कुलेमेवाळ आताच आहे, दुसर मोठ कुलेमेवाळ आताच आहे। इंडियामा कत्ती देनी, पण आपण वाळ మొత్తం इंडियामा మొత్తం छे आपण। आपण भाषा वाते करजो आदमी सेवंथ प्लेस यान, फिफ्थ को सेवंथ प्लेस यान इंडियामा। फर्स्ट हिंदी, తర్వాత हनु रच काई बेंगाली, తర్వాత रच काई हनु आपण फिफ्थ को सेवंथ आपण छा। आपण ओनली एकच भाषा, एकच कलर। कलर ही सेन मानव जागा, आपण देखतोच के आपण छे का। అలాంటి जातेती आपण आमेले छे, ओन काय उंदाड़े सेन एक करन, दी हप्ता एमएलए गलचन, जना बग्गु ग्रंथालय शाखा काय केलु सार, मन मालम छे सार, सार, हाँ? And ground water, yeah, ground water. Irrigation development minister उंडो 1980s లో। అప్పుడు సీఎం మర్రి చెన్నారెడ్డి రే। ఓపెన్ టాపేమా ఇందిరా గాంధీ, పాక్యా ఎర్ర చెన్నారెడ్డి, పాక్యా సార్। तीन मा दिड जोको अब्बेल मा हड़दिस 81। करेक्ट सार को। सो, उन्हें देखन आपण काय करतो, आपण जातेन अत्रा ओपिका, आपण जातेन अत्रा తెలివి, केनी रेनी। యాక్చువల్‌గా मा డైరెక్ట్ ఆర్‌డీఓ कोनी आया। मा first agriculture department 1994 या जेन होतो, मा पीजी करो जना। ओत करतो करतो मा नानकी जॉब सेकंड मल्ली ग्रुप 2 लगतो। लेबर डिपार्टमेंट 13 సంవత్సరాలు केलो। ओत हेड ऑफिस भी मज लीडर। ओत भी मा कुणसी रतो से मज करतो तो, ఢిల్లీन जातो तो, ఢిల్లీన్ 40-50 రోజులు रेन पार्लमेंट या कुणस काय काम तो करलेन आते ते। हमें मिलते ते। कसे मतलब दुसरे वाळे पर नम्मकम रावण, आपण जरा ఎక్కువ నమ్మకం आपणे पर दुसरे वाळे केनी केलं। सेती दस्से वारू आपणे पर नम्मकम। ये काय करतो, पंटा पचावो, पंटा वो नी खावो तो मात्रम घरलान दे जातो, नम्मकम आपण नम्मवाळे पर दुसरे कोरी कार्य नस। दुसरे जाते पर रेनी। आपणे मानव सगाड़ तमन मालम केरा सुन चाहिए। దాని తర్వాత ओमा लेबर डिपार्टमेंट तो काय रेनी केन काय मल्ली सचिवालयमा 7-8 वर्ष केलो जॉब। एएसओगा ओत करन, ओतेती मल्ली 10 आदमी हेल्प करनो, बीदोड़न हेल्प करनो होतो, ई कोनी मार जॉब, केन मल्ली ओतेती हमेन बार आया, चार आया, डिप्यूटी कलेक्टरगा बार एरिया, 2016 बार एरिया। आरडीओ आन मल्ली ओतेती అచ్చంపేట 7 वर्ष केलो, అచ్చంపేట 7 वर्ष कोनी करेन। మొత్తం నల్లమల్ల ఫారెస్ట్, మొత్తం से एसटी, एससी वाला ఎక్కువ रच। ओत मा हेल्प, मा केणोनी, మొత్తం काय काय हेल्प करो, सारे मालम, सेरन मालम। स्टेटेमा, अब 8 years running RDO कोनी किदे कोनी, आपण कुणसी कुलेन वाला किदे कोनी, मै क्लोज करो। तो आपण మంచితనం केले, आपण 10 आदमी की उन्हें हेल्प करे नेचर केले, सारेन हम कन्ना भी सारेन मालम। लक्ष्मीकांत नायकन और चुट्टम लाग बद्दे नायकन भाई, ऊर मंदे क्लासमेट्स नानके पड़ती। अभी भी हम చాలా बेस्ट फ्रेंड्स। सारे ముఖ్యంగా सारे काय तो सारे दोई भाई हमारे क्लासमेट। वीरेंद्र सिंह, वीरेंद्र एंड रमेश दोई हम निजाम कॉलेज क्लासमेट। वो टाइम हम निजाम कॉलेज చదివే కొత్తలో అర్థం करतो। निजाम कॉलेज आपण విధంగా देखते जना। 1992, 89, 94 हमारा डिग्री निजाम college, PG arts college. कतो असेन देखन हम ఆకర్షితులు हम ऊपर आया చదువుతే చదువుతే। अज्जी मार 10 वर्ष सर्विस। కాబట్టి आपण मार काय करणं होतं, एकच एक మార్గం। अबे देवेल केल्या सेवालाल कदो एकच काय करतो, आपण माणसे एक वेन, आपण कुलमेन हेल्प करतो, तू डेवलप येतो, 10 आदमीन మంచితనం कदो, तो म्हणजे मेन ఉద్దేశం। अताच काय? रामाराव महाराज भी ऊज ఉద్దేశం, दोई సమకాలీకులు, कुणू सारन वो काय आपण सेवालाल महाराजन ओर ओर एक आहे। కాబట్టి आपण भी उंदर दारिया जाणो। आपण भी अब देख ఇప్పుడు సార్ చెప్పిండు, నిజంగా చెప్పి ఇలాంటి టెంపుల్ ఎక్కడ లేదు। నేను కూడా ఫస్ట్ టైం చూసిన ఇలాంటి టెంపుల్ మా సైడ్ కూడా లేదు। అక్కడ దేవరకొండలో మొత్తం ఎస్టీ ఉంటది, అచ్చంపేటలో మొత్తం ఎస్టీ, మొత్తం ఎక్కువ తండాలు ఉంటాయి, మొత్తం అది కాన్స్టిట్యూన్సీ మాది సార్ది ST constituency first నుంచి। అలాంటి దగ్గర కూడా ఇంత మంచి టెంపుల్ లేదు। అది భగవంతుడు మనకు ఆయనకు ఎక్కడ ఇష్టం ఉందో అక్కడ మంచి గుడి కట్టుకున్నాడు। నేను కూడా ఈరోజు భూభారతిలో బాగా బిజీ ఉన్నా కానీ నేను కంపల్సరీ రావాలని చెప్పేసి ఉదయం నుంచి మన తహసీల్దార్కి మాట్లాడుతూనే ఉన్నా। ఎమ్మటే జయపాల్ నాయక్ సార్ ఫోన్ చేసిండు, ఎమ్మటే 20 నిమిషాలు ఇక్కడికి వచ్చేసిండు। ముఖ్యంగా జయపాల్ నాయక్ సార్ కూడా నాకు ఎలక్షన్ అప్పటి నుంచి తెలుసు। ఆయన ఏందంటే మన జాతి కొరకి, మన వాళ్ళ గురించి ఎప్పుడు ఫోన్లు చేస్తుంటాడు। నేను మళ్ళీ ఆ పని చేసో లేకుంటే దాని గురించి తెలుసుకొని మళ్ళీ ఆయన ఫోన్ చేసి చెప్తా, ఖచ్చితంగా చేస్తా। జయపాల్ నాయక్ సార్ ఎప్పుడైనా చెప్పమని చెప్పండి, నేను ఏ టైంలో అయినా కానీ, ఏ టైంలో ఫోన్ చేసినా నేను చెప్తాను। నిన్న ఫోన్ చేసి, సార్, మా దగ్గర భూభారతి ఉంది, మాకు ప్రత్యేకంగా ఒక రోజు ఇవ్వండి అంటే కంపల్సరీ ఇస్తానని చెప్పాను. ఇప్పుడు ఈరోజు అక్కడ జరుగుతుంది చౌటుకూరులో, రేపైనా ఎప్పుడైనా మీరు వచ్చి ఇవ్వండి, మేము కంపల్సరీ ఈ విలేజ్లో ఏ సమస్యలు ఉన్నా మేము కంపల్సరీ పరిష్కారం చేస్తామని చెప్పేసి, అవసరమైతే ఇక్కడనే పెట్టేసి తీసుకుంటాం. ఇంకోటి, ఇక్కడ హాస్టల్స్ ఉన్నాయి. మన దగ్గర ఒక రెసిడెన్షియల్ స్కూల్ ఉంటుంది. దాదాపుగా నేను మూడు నాలుగు సార్లు విజిట్ చేసిన. చేసి అక్కడ ఎట్లా ఉన్నారంటే, నేను చిన్నగా ఉన్నప్పుడు ఫోర్త్ క్లాస్ నాకు తెలియనప్పుడే హాస్టల్ వేసేసాను, ST hostel. Same అలానే ఇక్కడ దాదాపుగా ఒక 100 మంది పిల్లలు, చిన్న చిన్న పిల్లలు ఉన్నారు, ఇంత ఇంత పిల్లలు ఉన్నారు, తెల్లగా అక్కడ కొంచెం. उंदेर वासु मा आन उंदेन कांई कांई चाणो छो, उसे मोत्तम उत रेन, उसे करन, उंदेन कांई प्रॉब्लम इरुजु, जेपाल सारे मालूम मत दादापु 3-4 हप्ता आयो वो हॉस्टेल। ओमा चदवसे आपण जिल्लामा चदव चुचावसे, आपण चुचावसे समाज। म्हणजे वो कांई कतो अब हनु भिकारी छो। सवार वो उंदेन मा कतरा वेला करन कुण कुण मोट मोट ऑफिसर होतो मालूम। उंदेन आपण मयादी उंदेन देख लेणो उंदेन। तमा टांडे ढेर छ काबट्टी, उंदेन मयादी देख लो, जेपाल सार मयादी मंची गैडन्स काबट्टी, उंदेन सहकारानिकि नमो हॉस्टेल तमेन कांई निर्दो, हमेन इमीडिएट गा रिप्रेजेंटेशन दो, कलेक्टर केन मै दर्या बाध्यता मारो, जेपाल సార్. అదేవిధంగా ఈ కాన్స్టిట్యూషన్ సార్, తండాలు చాలా తక్కువ, లిమిటెడ్. నేను అచ్చంపేట 7 సంవత్సరాలు చేస్తుంటే అందరూ మనోళ్ళే ఉంటారు అక్కడ. ఇక్కడ మాత్రం ఎవరు మాట్లాడాలంటే కూడా నాకు ఎవరు రారు అక్కడ. అలాంటి ఇక్కడ చాలా తక్కువ ఉన్నారన్నమాట. ఎవరు వచ్చినా వాళ్ళకి మంచిగా రిసీవ్ చేసుకుంటా నేను, మాట్లాడతా, వాళ్ళకి ఇట్లా ఉండాలి, మనం ఇట్లా ఉండాలి అని చెప్పేసి చెప్పి, జాగ్రత్త చెప్పి పంపిస్తా. అయ్యేది చేస్తా, కాంది కరాఖండిగా చెప్పేస్తా, కాదు బాబు, నువ్వు ఏదైనా చేసుకో, ఎక్కడైనా పోయి చేసుకో. ఎందుకంటే మన आपण वाळे आपण मोसम करा केला, म्हणजे बात काय मोसम, आपण आपण मोसम करा म्हणजे काय करा. वेन जेना, वेनिकेन केदणो, बजेना करन तिकाडो. दीज लेका. सो, आपण से सारेन, ये सारेन सेन आपण कन्नाय भी उंदेन आपण मैंडा घालणो. कतरा वेला किदो सब. दादापुगा सारेन 70-75 संवत्सराल छे. रोजनाती ऊच काम करो बाबा. और वन कळजनाती मोत्तम ऊच काम. आपण लंबाड़े सेवा, आपण रिजर्वेशन, आपण अत्रे साया सगतो सार काबट्टी, सारेन मुख्यंगा ఏ విధంగా అత్త సారేన్ పడాన్, సారే గురించి కేర్ అదృష్టం మనకు కలిగి కాబట్టి సారేన ప్రత్యేకంగా ధన్యవాదాలు తెలియజేస్తున్నాం సార్. ఈ అవకాశం ఇచ్చిన జయపాల్ సార్కి అందరికీ నా యొక్క ధన్యవాదాలు తెలియజేస్తూ, మీకు ఎలాంటి ప్రాబ్లం వచ్చినా మినిస్టర్ సార్ దగ్గర కూడా మీకు ఏమైనా ప్రాబ్లం ఉన్నా నా దృష్టికి తీసుకురండి, నేను తీసుకెళ్ళి చేయించే బాధ్యత నాదని ఈ సభాముఖంగా తెలియజేస్తున్నాను.